त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आप मन के मयंक कुमार देवांगन, आप मन देखत हव मंकू सीजी ब्लॉग। अउ आज दिखात हन हमर घर के छानी बनत तेला। त संगवारी हो, हमर घर में खपरा के बलदा टीना लगावत हन, अउ ये टीना ल खोलत हव मैं हा। अब ये टीना बड़े जान होगे, त ओला काटबो, काटे बर मशीन लगा हन संगवारी हो। तुमन मत काटहू, काबर ए काटे बर बहुत मेहनत लगथे, हाथ गोड़ भी कटा जाथे संगवारी हो। अउ ये कैमरा मैन योगेश ल रखे हव मैं हा, अब वही बनाही वीडियो ल, मैं नइ बना सकव संगवारी हो। त टीना कटा गे संगवारी हो, त अब एला, ए टीना ला शिफ्ट करथन अब खपरा छानी में। त खपरा छानी में लगाए बर हमन ला ए तरफ लेगे लगही, त मैं लेगत हव। अउ ओ तरफ रखे लगही संगवारी हो, त रखत हव मैं हा। मोर थोड़ा डर लागत ही संगवारी हो, तभो ले डर के आगे जीत हे कके मैं चल देव। अब खपरा छानी में चघत हे पापा ह। त देखथन गाइस, अभी हमर मयंक भैया कैसे बनाथे छानी ला, आवत हे। त संगवारी हो, महूं चघत हव अब। थोड़ा डर लागत संगवारी हो, तभो ले चघहूं मैं हा। ये चघ गेंव। अब टीना ला ईंचे के तैयारी हे संगवारी हो। एक ठन ला त हमन पहिली लगा रहे हन, अब एक ठन ला अउ लगाबो, काबर कैमरामैन नइ रिहिस ना, त मोला वीडियो बनात नइ बनत रिहिस संगवारी हो। त अब भांचा आगे ना, त वो वीडियो बनाही वो हा। मोला थोड़ा बैठे में परेशानी होती, अब कैसे करबे, बैठे लगिस हे, थोड़ा डर भी लगत हे, काबर नीचे भसक मत जाऊं कके। त तार लगात हव संगवारी हो, काबर खसक मत जाए कके। अब तार ला लगात हव, कहाँ पेंचिस, कहाँ हे? पेंचिस ला धर के लगाहूँ संगवारी। थोड़ा छेदा वेदा करे लगही, ओकर लिए छेदा करे के ला रख लेथव पास में। तार ला निकालन देख संगवारी हो। अब ए ह काय दे बर आहे ए मोर छोटे भाई हे भावेश। काला काला देवत हे दे। ए देवत हे दे। बंद करके रख ले संगवारी हो मैं हा। हुक हरे लगाना हे ओला। देखत का हवे व्यवस्था। वहू चघत हे। भावेश के रिएक्शन खराब। का का बोला समझ नहीं आत संगवारी हो मोला। समझ नहीं आत कहा थे। काबर ओती हल्ला ज्यादा होत रिहिस ना। त मैं तार ला बांधत हव संगवारी हो, मोला थोड़ा बांधे बांधे नहीं आए, काबर मैं अब तार वार बंधइया नो हरव। ए ऊपर कूद दिस संगवारी हो, त तार ला बांधत हव संगवारी हो मैं हा। त संगवारी हो, मैं दूसरा टीना ला अब चघात रहे हव। चघात चघात मोर पैर भी लाग गे संगवारी हो, थोड़ी देर बाद दिखाहूँ मैं हा। सीधा कटा गे, ओकर कारण थोड़ा रिक्स हे। घर में ट्राई झन करहू, थोड़ा एक्सपर्ट ला बुला लूहू। एकर लिए थोड़ा ज्यादा डर भी लागथे, तभो ले थोड़ा धीरे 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 करके मैं हा ओ पार लेगेंव संगवारी हो। अब थोड़ा रस्सी खोलना हे मोला, थोड़ा अउ जान दे थोड़ा से, हाँ पलटाए लगही तइसे लागथे संगवारी हो। मोला पैर रखे बर थोड़ा दिक्कत होथे, अउ पैर लग गे, थोड़ा दिखत होही आप मन ला। थोड़ा देर में अउ अच्छा दिखाहूँ, अब्बड़ कन खून निकल गे। ये टीना फैला संगवारी, मोर पैर बच गे कनी। त संगवारी हो, अब पलटी करे के बारी आ गे हे। मैं जानत रहूँ पलटी करे लगही कके, त पलटी करत हूँ, थोड़ा डर भी लगत हूँ। काय करबे, कैसे करबे, हो जाथे ना। त हो गए हे, हाँ, ये अंतिम बचिस हे। अब थोड़ा बने लगिस संगवारी हो, थोड़ा फैलिस, तब एकर ऊपर चढ़ सकथंव अब मैं हा, अब डरे के बात नहीं है। तभो ले अभी खसले के देरी हे, तब तक ले मोला ओमे का कथे, तार बांधे लगही। त तार बांधत हंव मैं हा, अब थोड़ा सेट कर लेथंव संगवारी हो। त मोर लागे तेला दिखात हंव संगवारी हो। दरद तो देवत हे, पर काम ला अधूरा नहीं छोड़ सकंव ना, काम पूरा करे लगही मोला। थोड़ा ज़्यादा लग गे रिहिस संगवारी हो, त काम थोड़ा स्लो हो गे। अउ ऊपर पानी भी दिखत रिहिस हे, शायद पानी मत गिर जाए कहिके। मतलब एक ठन मस्त वाला चीज दिखात भाई कि अब मैं उतरत हंव संगवारी हो। अब ये हमर खरगोश ह चलो पकड़ के तीर म ले जाके दिखाथन संगवारी हो। बहुत अच्छा दिखत गाइस। एकर नाम हमन ह सैंडी रखेन संगवारी हो। डर्रात तको नहीं हे, देख ना अब।